कमाई करियै जा दा कि जिन्ना चिर सूरज, चन्न, धरती रौह्नी ऐ, इन्ना चिर द्वारके दा नांऽ धरती दे उप्पर रौह्ना। ते डीएसपी गी कुसै ने नहीं पुच्छना। तो बंधुओ, उ'नें साढ़ा सनातन धर्म जेह्ड़ा हा, में पैह्ले तुसेंगी सनाया कि जिसलै लोकें च अंधकार छाई जंदा ऐ, लोक भड़की जंदे न, लोकें गी कोई रस्ता नहीं लभदा, उसलै गै परमात्मा कोई ना कोई विभूति संसार च भेजी ओड़दा ऐ। ते ओह् शास्त्री महाराज ने दिन रात नहीं दिक्खेआ, तुसें लोकें लेई, तुसें लोकें लेई उन्न अपने सुखें गी त्यागी ओड़ेआ, अपने सुखें गी छोड़ी ओड़ेआ। दिन रात दिन रात इ'नें लोकें, मेरा समाज जागे, मेरे जम्मू दे डोगरे लोक जागन और मेरे लोकें गी रस्ता मिले राम राम आखने दा। ते सज्जनो, ओह् आखी गेदे न, हून तुसें उस रस्ते उप्पर चलना ऐ। और जेह्ड़ा कोई भी इस रस्ते गी चला दा ऐ, ओह्दा सैह्योग करो, सैह्योग करो। जि'यां कोई बूह्टा लान्ने आं ना, उसी पानी देओ, ओह् बूह्टा बड्डा होग, इक दिन तुस ओह्दी छाया च बेही सकदे ओ, ओह्दा फल खाई सकदे ओ। ते जे बूह्टे गी निक्के हारे गै खुंडी ओड़ेआ, ते छां कुत्थूं लैगे ओ, फल कुत्थूं खागे ओ? एह् जेह्ड़े साधु संत लोक न, मेरी लक्ख करोड़ बारी इ'नेंगी कोटि कोटि प्रणाम ऐ सारे संतें गी। सज्जनो, संत गै भगवान दा रूप नहीं, एह् मी तुसेंगी अज्ज सनाई ओड़ना ई, मत कुतै भलेखे दे बिच र'वो। तां करियै तुलसीदास ने रामायण च आखी ओड़े दा, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" ते दूआ रामायण बिच गै आखी ओड़े दा ई, "मोहे बाप भरोस हनुमता, बिन हरि कृपा मिलु नहीं संता।" कि जिन्ने धोड़ी राम दी कृपा नहीं होवे, संता नहीं मिलदे। ते प्यारे बंधुओ, जोगिंदर शास्त्री ने भी इत्थै नहीं रौह्ना, एह् मी तुसेंगी सनाई ओड़ना। पर एह् थुआड़े लोकें लेई सनातन दी हट्टी खु'ल्ली गेई ऐ। तुसें राम राम आखना ऐ ते आखदे रौह्ना ऐ। जोगिंदर शास्त्री ने इत्थूं दी इक इट्ट बी नहीं कन्नै लेनी। जोगिंदर शास्त्री महाराज की, शास्त्री महाराज की। पर तुसें लोकें दे भाग जागी गे, इस इलाके दे, बार्डर इलाके दे भाग जागी गे न। तुसें गी गर्व होना चाहिदा। तुस दिक्खा दे ओ, 10 दिन च केड्डी केड्डी दूरा संत आए दे हे हरिद्वारा, पंजाब दे विचों किन्ने संत रोज आंदे हे अयोध्या दा। ओह् अड़ेआ, जेह्ड़े तुस कुंभ च जाइयै दर्शन करदे ओ, प्रयागराज, नासिक, अड़ेआ, ओह् तुसेंगी घर मिला दे, एह्दे कोलू बड्डा होर केह् होना चाहिदा? मी कल सना दा हा ना, जिसलै स्वामी होर उप्पर बैठे दे हे, स्वामी प्रकाशानंद जी, ते स्वामी होरें केह् आखेआ हा कल? उ'नें आखेआ कि इन्नी अच्छी संगत मी कुतै नहीं दिक्खी। आखेआ ना उ'नें कल? और एह् संगत सारी भगवान दे घर जाने आह्ली ऐ। इन्ना सेवा भाव, इन्नी श्रद्धा, इन्ना भक्ति तुसें लोकें च कि मी ते एज इक पुजारी आं, मी ते इक सेवादार आं, पर मी सोचना कि जरूर आले दुआले जिन्ने ग्रां न, इ'नें लोकें दे पुन्न अग्गें आए न ते सत्संग घर बनेआ। में इक दिन इक ब्यासिये दे घर बैठे दा हा, माता हा, बड़ी गुरु दी भगत, बड़ी गुरु दी भगत। मेरा इक सुभाऽ ऐ, में संतें गी भगवान मन्नना होन्ना, मेरा सुभाऽ। में संतें गी भगवान मन्नना होन्ना। समझ लै, जिस दिन संतें मिगी खुश, संत जिस दिन मेरे उप्पर खुश होई गे, ते समझ लै भगवान खुश होंदे टैम निं लांदा। एह् चेता रक्खेओ। जिन संतें गी खुश करी लेआ, सज्जनो, ओह्दा रब्ब मनोई गेआ। और जेह्दे उप्पर संत खुश निं हो, ओह् बंदा जिन्ना मर्जी बी, तुस दिक्खो, गंगा दे बिच किन्नियां मच्छियां, किन्ने डड्डू रौंह्दे, ओह् की निं स्वर्ग चली जंदे? तुस श्रद्धा कन्नै गंगा जंदे ओ, तां तुस, गंगा मां तुसें स्वर्ग पजांदी ऐ। गल्ल श्रद्धा दी ऐ। इक ब्यासन माता हा ते में ओह्दे घर बैठा ते गुरु दी बड़ी सैल भगत। जेह्ड़े गुरु दे भगत होंदे ना, मिगी बड़े अच्छे लगदे, बड़े अच्छे। जेह्ड़े जेह्ड़े बी लोक अपने गुरु कन्नै प्यार करदे न, में लक्ख बारी उ'नें लोकें गी इस ब्यास गद्दी परा प्रणाम करना। जेह्ड़े जेह्ड़े बी लोक अपने गुरु कन्नै प्यार करदे न। सज्जनो, गुरु इक गै ऐ, पर खुश होना जेह्ड़ा जेह्ड़ा बी अपने गुरु कन्नै प्यार करदा करो। ते उस गुरु दी गल्ल करदे करदे उस माता दी अक्खियें चों अत्थरू बगी गे। ते केह् आखन लगी? आखन लगी कि में ब्यास जंदी ही ते में गुरुदेव अग्गें प्रार्थना कीती, "हे गुरुदेव, हून में बुड्ढी होई गेई आं, तेरे दुआरे निं आई सकदी, ते जे तू रब्ब आ, जे तू परमात्मा, जे तू अंतर्जामी आ, ते मजा तां जे मेरे बूहे बिच गुरु घर बनी जाए।" सुनियो गल्ल, में ओह्दी गल्ल सुना, हैरान होआ। आखा दी, ऐसी मालक दी मौज होई। दवानगढ़ कैंप दी जनानी हो, हून खरे बेचारी नेईं रेही दी होवे, पर बड़ी लगन उसी। ते ओह्दे बूहे दे बिच ब्यास घर बने दा। में आखेआ, "वाह, गुरु भगतें गी कोटि कोटि प्रणाम ऐ, जिन्हां संतें कन्नै प्यार, उ'नेंगी कोटि कोटि प्रणाम ऐ।" और सज्जनो, जेह्ड़ा बंदा, समझ लैओ कि जिस बंदे दे मुंहा बिचों संत निंदेआ होई गेई ऐ, समझ लै कि ओह् बंदा उस्सा दिन मरी गेआ, मरी गेआ ओह् बंदा। साढ़ी गुरुबाणी आखदी ऐ, गुरु ग्रंथ जेह्ड़ा ना, गुरु ग्रंथ साहब, एह् साढ़े वेदें दा नचोड़ ऐ। अटल बिहारी वाजपेयी, साढ़े पूर्व प्रधानमंत्री, इक बारी अमेरिका गे ते उ'नेंगी पुच्छेआ उ'नें, "भाई, रामायण ते चलो ग्रंथ ऐ, गीता ते चलो ग्रंथ ऐ, ते गुरु ग्रंथ केह् चीज ऐ?" अटल बिहारी वाजपेयी ने आखेआ कि गुरु ग्रंथ सारे वेदें दा नचोड़ ऐ। ते गुरु ग्रंथ विच लिखे दा, "संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा, संत निंदक शोभाहीन।" एह् सुखमनी साहिब च ऐ, गुरु अर्जन देव पंजमी पातशाही ने लिखे दा कि जेह्ड़ा संतें दी निंदेआ करदा, दिक्खेओ तुस, इक दिन आस्ता, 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 आस्ता डाउन होंदा जाग। इक दिन इन्ना डाउन होई जाग, इन्ना डाउन होई जाग कि लोकें दी ते छोड़ो, घर आह्ले बी ओह्दा मूंह निं दिक्खङन। ऐसी ओह्दी स्थिति बनी जा। दिक्खी लैओ तुस। संत दी निंदेआ करने आह्ला सब तों बड्डा पापी होंदा ऐ, महा हत्यारा। संत का निंदक परमेश्वर का मारा, रब दा मारे दा। समझ लै, रब ने उसी मारी ओड़ेआ जेह्दे मूंहा तों संतें दी निंदेआ होई ऐ। ते संत निंदक शोभाहीन, जेह्ड़ा संत निंदक ऐ, ओह्दी हर पासै निंदेआ होंदी ऐ। तुस दिक्खी लैओ, हर पासै ओह्दी दुर-दुर होग। पर जि'नें मीरां जैसियें, सैजो बाई जैसियें, भिल्लनी जैसियें संतें दे रस्ते सोते, उ'नेंगी भगवान कोल निं जाने पेआ, भगवान गी चलियै उं'दे कोल औने पेआ। बोलो सच्चे दरबार की। भिल्लनी संतें दे रस्ते सोतदी ही। सच्च दस्सेओ, भिल्लनी राम कोल गेई जां राम गी चलियै भगवान कोल आने पेआ? हैं? राम गे हे ना, ते राम दौड़ा दे न, दौड़दे जा दे न, "मेरी सबरी, मेरी सबरी।" साधु आखा दे, "महाराज, ओह् नीच जाति दी, अस ब्राह्मण आं, पैह्ले साढ़े आओ।" ते भगवान दौड़ा दे न, कैह्ली? ते भगवान सोचा दे, "मी अवतार गै सबरी लेई लेदा ऐ, मी कोई रावण गी मारने लेई अवतार थोड़े लेदा ऐ। रावण ते मी संकल्प कन्नै मारी ओड़ना। जे इंद्र दे पुत्तरा दे पिच्छे इक तीला छोड़ी ओड़ेआ ते 14 लोक जेह्दी रक्षा कुसै ने निं कीती, ते रावण केह्ड़ी खेता दी मूली ही भगवान अग्गें? ओह् ते संकल्प करियै मारी ओड़दा हा, पर राम दा अवतार भिल्लनी लेई होए दा हा। तां करियै भगवान दौड़दे जा दे न नंगे पैरें।" लक्ष्मण बी हैरान होआ दे न। भगवान सोचा दे, "जे भिल्लनी मरी गेई ते मिगी मुड़ियै अवतार लैने पौना, मिगी दोबारा अवतार लैने पौना।" ते सज्जनो, उसलै भिल्लनी दी अक्खियां अन्नियां होई गेदियां, रोई रोई, रोई रोई अक्खियां अन्नियां होई गेदियां हां। ते केह् आखा दी, "भगवान, मेरे गुरुदेव आखी गे हे ते इक दिन भगवान ने औना ऐ, मेरे गुरुदेव कदें नहीं झूठ आखी सकदे, जरूर मेरा भगवान आ।" तो मेरा आखने दा भाव एह् है, मैं फिर सत्संग ते वाकया बड़ा सुआदला होंदा ऐ। सत्संग इक ऐसी चीज ऐ जेह्ड़ी मरे दे बंदे बिच, सत्संग ने गै अर्जुन गी रथा दे पिच्छे बैठे दे सूरवीर बनाया हा, बनाया हा ना? ओह् अर्जुन जेह्ड़ा रोआ दा हा पिच्छे बेहियै, सत्संग ने गै विवेकानंद गी इक महान संत बनाया हा। सत्संग च इन्नी पावर ऐ। सत्संग तुसें गी इन्ना मजबूत करी ओड़ग, इन्ना मजबूत करी ओड़ग कि तुसें कदें जिंदगी च डोलन नहीं देग। कदें साढ़े नौजवान बच्चे बच्चियां सत्संग च औन ते सज्जनो, उ'नेंगी कोई लोड़ नहीं ऐ दुखी होने दी। साढ़े ग्रंथ, वेद, शास्त्र बंदे गी अंदरा इन्ना मजबूत करी ओड़दे न, इन्ना मजबूत करी ओड़दे न कि बंदा डोलदा नहीं। पर जेह्ड़ा सत्संग छोड़ी ओड़दा ना, दिक्खी लैओ, ओह् रोंदे रोंदे रोए, हाय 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 करियै मरी जंदा। सत्संगी बंदे गी परवाह नहीं होंदी, कैह्ली कि ओह् अंदरा इन्ना मीर होई गेदा होंदा कि कोई स्हाब नहीं। तो मैं फिर भगवान अग्गें प्रार्थना करङ कि हे जग्गे भगवान, जिनें जिनें लोकें इस जग विच सहयोग कीता ऐ, सेवा कीती ऐ तन मन धन कन्नै, इंदे अन्न धन दे भंडार भरी ओड़ेआ, इंदी कमाई विच बरकत पाया, इंदे बच्चे माता पिता दी सेवा करने आह्ले होन, और भगवान इ'नेंगी इन्ना देआ, इस बारी पैदल आए ना, अगली बारी गड्डियें दे बिच औने। सच्च आखना, में तुसेंगी सनान लगे हून सच्च गल्ल, नेईं ते मथरे चक्का आह्ले कल आए दे हे, उ'नेंगी पुच्छी लैओ। इ'यां गै लास्ट दिन सप्ताह दे बिच में हीरानगर करा दा हा, ते में इ'यै आखना होन्ना, भगवान, इ'नें लोकें गी दिक्खेआ कि मई म्हीना, दूरा दूरा लोक पैदल चलियै औंदे हे। ते मिगी तरस आंदा हा उ'नें लोकें दा, बुड्ढियें दा, बजुर्गें दा, इन्नी धुप्पा च औंदे न एह्। ते में आखेआ, "भगवान, मी अपने आह्ला इ'यां गै आखी ओड़ेआ जि'यां इत्थै आखेआ, पर मिगी निं पता कि इस गद्दी पर जो बोल लेआ, ओह् भगवान गी करने पौंदा।" मेरे कोलू बलोई गेआ, "भगवान, अगली बारी इ'नें सारें गी गड्डियां देई ओड़ेआं पूरे पिंडा गी।" महाराज, सच्ची गल्ल ही, नेईं ते तुसें कल आए दे हे लोक, में तुसें सच्च आखना, मेरे कोलू बलोया, उद्धरा मोदी ने 5.5-5 लक्ख देना शुरू करी ओड़ेआ। ओह् सारा पिंड रफूजियें दा। कल आए दे हे ना गड्डियां करियै, कल आए दे हे ओह् लोक। महाराज, 5.5-5 लक्ख आया, आखन लगे, "शास्त्री जी, थुआड़ी गल्ल सच्ची, हून असें कक्ख निं लैना, पैह्लें सारे पिंडा ने गड्डियां लैनियां।" ते सारें दे घरें गड्डियां होई गेइयां। ते में तां आखा दा, भगवान, इ'नें लोकें दे बी खु'ल्ले भंडार भरेआं, क्योंकि तेरे घर कुसै चीजा दी कमी निं। एह् लोक अग्गें बधन फलन, मिगी इन्ना विश्वास ऐ कि जदूं तुस इस यज्ञ बिच सेवा करा दे ओ ना, मिगी कोई बी इस इलाके दा बंदा हून गरीब नजर नहीं औंदा। सच्च आखा दा। ते तुसें लोकें दे बड़े पुन्न न, बड़े उच्चे भाग न कि तुसें गी घर सत्संग लब्भा दा, घर संत लब्भा दे न। तो मैं सारी संगत दा धन्यवाद करंग और खास करियै मैं संत श्री श्याम गिरी जी महाराज, जिनें साढ़े बिच 17 साल बी होई गे चलदे और हर साल संगत गी आशीर्वाद दिंदे न, तां मैं इ'नेंगी उप्पर बठाना। बजुर्ग न साढ़े बिच स्वामी मास्टर श्री अमेशानंद जी, युवा संत, ओह् बी आशीर्वाद देन आए न। तो मैं अपनी तरफा और सारी संगत की तरफा इंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद करूँ कि ऐसा आशीर्वाद दिंदे रहो। और सेवादारें दा, नौजवानें दा, साढ़ियां जेह्ड़ियां माता भैनां न, मैं उं'दी बड़ी सेवा दिक्खी भाई। 3 तरीक हर म्हीने दी सत्संग होंदा, लेकिन 2 तरीक ओह् इत्थै सेवा च हाजर होई जंदियां न। कोई झाड़ू मारा दी, कोई गोहा देआ दी, कोई हाल गी धोआ दी, कोई चौल सट्टा दी। एह् समझ लैओ कि एह् जेह्ड़ी सेवा ऐ, इ'यै थुआढ़े कम्म औनी ऐ, जेह्ड़ी रब्ब दे घर करदी ऐ। अपने लेई जिन्ने मर्जी स्यापे करगे ओ, कक्ख निं बनना सज्जनो। पर जेह्ड़ा रब्ब लेई 4 दिन लाई जंदा ना, ओह् मरदा निं, ओह् सदा जींदा रौंह्दा ई। ते मैं तुसेंगी सनाना, जेह्ड़े बी रब्ब लेई दिन लाई गे ना, ओह् मरेआ निं। ना कबीर मरेआ, ना रविदास मरेआ, ना नानक मरेआ, ना मीरा मरी, ना भिल्लनी मरी। मरदा ओही जेह्ड़ा भगवान दा भजन नहीं करदा। तो हून एह् ऐ कि अज्ज लास्ट दिन ऐ, कल साढ़ा कन्या पूजन होना ऐ। कल 10 बजे साढ़े इस इलाके दियां जिन्नियां देवियां न, वैष्णो देवी दा रूप, चमंडा दा रूप, सारियां कल 10 बजे इत्थै हाजर होई जान कि अस उ'नेंगी वैष्णो देवी दा रूप समझियै उं'दा पूजन करगे, उं'दा आशीर्वाद लैगे कि एह् जेह्ड़ा आश्रम ऐ, एह् जेह्ड़ी संगत ऐ, अग्गें बधे फले और अस माता दे चरणें च रौह्ने आं, माता रानी सानू आशीर्वाद दिंदी र'वै। तो साढ़े माता दे चरणें च अस रौह्ने आं, माता दा मंदर बनी गेआ हून। एह् बी संगत दे सैह्योग कन्नै बनेआ ऐ। बिच राम दा दरबार बना दा ऐ, पूरा राम परिवार। ओह्दे कन्नै राधा कृष्ण दा। एह् साढ़े विजय सलैड़ दे और उं'दी धर्म पत्नी सुनीता देवी, जगतू चक्का दे विजय कुमार और उं'दी पत्नी सुनीता देवी। एह् जेह्ड़ा राम दरबार ऐ, होई सकेआ मार्च म्हीने साढ़ियां मूर्तियां इत्थै कंप्लीट होई जाए और मार्च म्हीने अस फिर मूर्तियां रक्खने वास्ते इ'नें ब्राह्मणें अग्गें, इ'नें आचार्यें अग्गें प्रार्थना करगे कि साढ़ा कारज जेह्ड़ा, ब्राह्मणें दे बगैरा कोई बी कारज जेह्ड़ा सफल नहीं होंदा। ब्राह्मण जेह्ड़े ओह् भगवान दा स्वरूप न, गौ माता भगवान दा स्वरूप ऐ, संत भगवान दा स्वरूप ऐ। एह् विभूतियां न भगवान दी। तो हून साढ़े स्वामी उमेशानंद जी होर कोई 10-15 मिंट आशीर्वाद देङन, ओह्दे बाद फिर आरती करगे। आरती दे बाद च लंगर प्रसाद जेह्ड़ा बने दा, तुसें सारे मजे कन्नै प्रसाद लैना और मजे कन्नै देना। तो दूसरा एह् ऐ, जि'यां रोज करदे ओ, इ'यां गै करना। जय सीता राम। अच्छा जी।